सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां। सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। हिन कंधीअ ते कुॾियो जो अभम ॿारु आहे। हिन कंधीअ ते कुॾियो जो अभम ॿारु आहे। कहत जीजल जो जानी अखियुनि ठारो आहे। हीअ जो हिकु बालक सुभाणे जो महिमारो आहे। उनजी ॿोली ऐं लोलीअ तां सदके वञा। सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। तुंहिंजे माण्हुनि खे सीने में सांढियो वतां। तुंहिंजे माण्हुनि खे सीने में सांढियो वतां। तुंहिंजे लाणुनि लवनि खे पिचंदनि चवां। शाल तुंहिंजी कुख मां पियो हर हर ॼमां। खीर तुंहिंजो पियां वेर तुंहिंजो वठां। सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। हूअ मनछर खुटीअ कीअं जा खुटणी न आ। हूअ मनछर खुटीअ कीअं जा खुटणी न आ। हूअ कींझर रुसीअ कीअं जा रुसणी न आ। हू सिंधू सुकीअ कीअं जा सुकणी न आ। कर खणी काल आई जा कैलाश खां। सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। थर जे थूहरनि मथां झंग झर ते लिखां। थर जे थूहरनि मथां झंग झर ते लिखां। मींहं जी बूंद ते साई सर ते लिखां। ॾाटे कोडर खुरीए घोॿे हर ते लिखां। तुंहिंजो नालो वठी तो ते लिखंदो रहां। सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। हूअ जा बेवस बुखनि ते मढ़ी मंड थी। हूअ जा बेवस बुखनि ते मढ़ी मंड थी। अॼु बि चोटे असुर जो उथी झंड थी। जा गरम खीर में गॾे खंड थी। उन सुहागण खे मां कीअं न सजदो कयां। सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां। सिंध मुंहिंजी अमां सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां। सिंध मुंहिंजी अमां।